जात हव? हाँ, अघा गे? बइठो, बइठो, थोकन अउ बइठो। अभी 12 नइ बजे हे ना, तुंहरो 12 बजही, हमरो 12 बजही, तब जाहू। अब 12 बजे भगवान मिलथे, हाँ, 12 ही बजे भगवान मिलही, जाहू ते मन पछताहू। अब चल दिन ते मन चल दिन, अब उठ के जाही तिकर बर भारी भारी किरिया हे। अब उठ के जाही तिकर रात भर में पट ले नींद परही। हाँ, अब कोनो उठ के जाही ना त अपन गोसइया के जूठा खाही, हम बता देहूँ। बइठो न थोकन अउ। तो बाल कांड ह भगवान के चरण जी, अयोध्या कांड ह भगवान के कमर हे। अउ सजनो, जेकर कमर ह मजबूत रथे ना, उही डोंगरी पहाड़ चढ़थे गा। उबड़ खाबड़ रद्दा म उही रेंगथे भइया, कमजोरहा आदमी पहाड़ पर्वत नी चढ़े सके। अब भगवान राम 14 वर्ष के वनवास गिस ना, माता पिता के आज्ञा के पालन करे बर, है ना? 14 साल के वनवास गिस, प्रतिकूलता के साथ जूझ गे, दुख के पहाड़ चढ़ गे, संकट के पहाड़ चढ़ गे भगवान ह। कैकेयी के वचन के पालन करिस, काबर माता कैकेयी साफ किहिस ना, मोर बेटा राम बन जाए। तो भगवान राम कहे लागिस कि माँ, कतेक दिन बर बन जांव? कैकेयी कथे, जादा दिन बर नहीं बेटा, 14 साल बर बन जा। भगवान विचार करिस कि दाई, अब बनिहां तेला का 14 साल बर बनिहां, मैं तो युगो युग बर बनिहां किहिस। अब वास्तव में माता पिता के आज्ञा के पालन करिस, तेकर सेती भगवान युगो युग बर बन गे। का बन गे? नर से नारायण बन गे, पुरुष से पुरुषोत्तम बन गे, आत्मा से परमात्मा बन गे, जगत के स्वामी बन गे। हमन बने बुनाए रहेन तउनो बिगड़ गेन। वइसे हमू मन ल भगवान बना के भेजे रिहिस गा, का बनाए रिहिस जानथो? मानव। मानव बना के दुनिया में भगवान हमन ल भेजिस, लेकिन ए दुनिया में आके हमन अपन अपन सांचा ल बदल डरेन। कोनो मानव बन गे, कोनो मनसे बन गे, कोनो आदम बन गे, कोनो आदमी बन गे, जेकर जइसने मन लागिस तइसने बन गे। सब स्वतंत्र हे ना गा। मानव कोन ए जी? मानथे, नौ के चलथे, धर्म करम करथे, तउने ह मानव हे। मात पिता अर गुरु के बानी, बिनहि विचार करिय शुभ जानी। जे माता पिता के, गुरु के आज्ञा के पालन करथे, धर्म करम करथे, उही हरे मानव गा। अच्छा, कतको झन मन आदम बन गे, आदम। आदम कोन हे? जेकर भीतर राक्षसीपना कुट कुट के भरे हुए हे। हिंसा करना, मार काट करना, खून खराबा करना जेकर आदत हे, उही हरे आदमखोर जानवर। त कतको झन अइसने आदमखोर जानवर बन गे हे दुनिया में। अउ कोनो कोनो मन आदमी बन गे। आदमी कोन हे? उही आदम में ई के मात्रा लगा दे, तहन वो आदमी हो गे जी। ई माने इज्जत, ईमानदारी अउ ईश्वर। त जेन इज्जत के साथ, ईमानदारी के साथ, ईश्वर के साथ जिंदगी जीथे ना, उही हरे आदमी। आज भी कहिथन हमन ला, कई झन ला कथन, बहुत अच्छा आदमी हे का, जोरदार आदमी हे जी, अइसे कहिथन नहीं। पर सज्जनों, हमन अइसे लोगन मन ला घलो आदमी कहि देथन, जेकर में इज्जत ईमानदारी नइ रहय, तउनो ला आदमी कहि देथन। अउ कोन हे ओह? जेकर करा बहुत बड़े महल हे, हाथी बुलकऊ गेट हे, नौकर चाकर बनिहार भूतिहार हेठ के हेठ हे, लंबा लंबा हाथ गोड़ बड़ जब्बड़ पेट हे, उही मन कलजुग के सेठ हे। ये बड़े आदमी गा, अइसे कहिथन। रात दिन पोनी पोनी के गदिया में लेटत हे, 56 प्रकार के मेवा मिठाई सपेटत हे, अमीर बने बर गरीब के घेंच ल मुरकेटत हे। गुंडागर्दी करे बर कतको चमचा प्राइवेट हे, अरे उही मन ते कलजुग के सेठ हे। बड़े आदमी ये, एकर से बच के रहा कहा। वो बड़े आदमी नहीं ददा, ओकर से नीच नंगा दुनिया में कोई नहीं हे। जब 10-20 झन गुंडा पाल के चलत हे, दीन दुखी ल लूटत हे, सतावत हे, हे ना? गरीब ल लूटत हे, सतावत हे, वो बड़े आदमी जी। ओकर से दीनहीन गरीब ये दुनिया में अउ कोई नहीं है। बड़े आदमी वो हरे जी, जेकर जीवन में इज्जत, ईमानदारी है, ईश्वर है। चाहे वो आलीशान महल में रहे, चाहे घास फूस के झोपड़ी में रहे। राजा दशरथ हरे बड़े आदमी, जनक जी महाराज हरे बड़े आदमी, रावण ह नो हे बड़े आदमी, वो गुंडागर्दी दादागिरी वाला है, वो बड़े आदमी नो हे। तुलसीदास हरे बड़े आदमी, सूरदास, कबीरदास हरे बड़े आदमी, रैदास, घासीदास हरे बड़े आदमी, जेमन घास फूस के झोपड़ी में रिहिन, लेकिन आज समाज ल ज्ञान के अतेक संपत्ति दे दिस कि ओकर कर्जा ल हमन कई जन्म तक नहीं चुके सकन, ओकर कर्जा ल कई जन्म तक नहीं उतारे सकन गा। ऐसे अनंत ज्ञान के खजाना ये समाज ल दे हे, उही मन हरे जुड़ा महामंडल। रहे घास फूस के झोपड़ी में, कंदमूल फल खाए अउ साधना तपस्या करके समाज ल अतेक ज्ञान दे दिस, अतेक ज्ञान दे दिस, जे युगो युग तक कभी खत्म नहीं होवय। ओ हरे बड़े आदमी जी। अच्छा, कई झन तो मनसे बन गे, मनसे, जब चलही त अपन मन से, काकरो सुनबेच नहीं करे। चार दिन के जिंदगी गा, धर्म करम कर ले भाई, ऐसे कबे नहीं त अंटियाय ल धर लेथे। वाह, हम कुछ भी करन, हमर मर्जी, ते कोन होथस हमला उपदेश देने वाला? ये तोर ज्ञान ल तोरे कर राख, हम कुछ भी करन। उही हरे मनसे, हम कुछ भी करन कहिके अंटियावत हे। वो काकरो नहीं माने, न जगन्नाथ के ल माने, न रघुनाथ के ल माने, न यदुनाथ के ल माने, न सदगुरुनाथ के ल माने, किसी के ल नहीं माने ददा। हमर मर्जी कहिके अंटियात रथे, तेन हरे मनसे। अउ कतका झूठ बोलथे आदमी, हमर मर्जी कहिके। भगवान ह हर चीज ल तोर हाथ में दे हे, मर्जी भर ल अपन कर राखे हे। मर अउ जी, कोन ल मारना हे, कोन ल जियाना हे, तेला वो मालिक ह जानथे। ये चाबी वो भगवान के हाथ में हे गा, तोर हाथ में नहीं हे। अब मरना जीना घलो आदमी के हाथ में रहतिस त को जनी ददा अउ कतका अतलंग करतिस ते। मैं त मरबेच नहीं करंव कि जेकरे ऊपर पातिस तेकरे ऊपर झपातिस अउ। है नहीं, कांचा माटी के बने हे, तेमा त अतका घमंड हे, अभिमान हे। लोहा पत्थर के बने रहतिस त अउ कोनो ल नहीं बरतिस। दुनिया एक सराया जहाँ दो दिन के ठिकाना हे, खाली करके पर के घर ला सब ल इहाँ ले जाना हे। 5-25, हजार, 100 के लगे हस लेखा जोखा में, अरे 12 के भाव में चले जाबे, झन परे रह धोखा में। अभी पी ले अमृत, पाछू नोहर हो जाही पानी। अभी बनौकी बना ले, झन कर आंजत आंजत कानी। अरे नहीं चले तोर दादागिरी, नहीं चले तोर गुंडागर्दी, तोर चाल नहीं चले इहाँ, चलही मालिक के मर्जी, चलही मालिक के मर्जी। बोलिए राजा रामचंद्र की जय। रमैया रामा हो भैया, रमैया रामा, रमैया रामा हो भैया, रमैया रामा, ए रमैया रामा हो भैया, रमैया रामा, रमैया रामा हो भैया, रमैया रामा। तोर बिना काया कहीं काम के नइ आवय हो रमैया रामा। तोर बिना काया कहीं काम के नइ आवय हो रमैया रामा। तोर बिना चोला कहीं काम के नइ आवय हो रमैया रामा। तोर बिना चोला कहीं काम के नइ आवय हो रमैया रामा। दाई ददा बिना बेटा मुरहा कहावय गा, मुरहा कहावय। दाई ददा बिना बेटा मुरहा कहावय गा, मुरहा कहावय। पूछी बिना गैया भैया शोभा नहीं तो पावय गा, शोभा नहीं तो पावय। पूछी बिना गैया भैया शोभा नहीं तो पावय गा, शोभा नहीं तो पावय। भजन के बिना काया, भजन के बिना काया माटी मा मिल जावे हो रमैया रामा। भजन के बिना काया माटी मा मिल जावे हो रमैया रामा। तोर बिना काया कहीं काम के नहीं आवे हो रमैया रामा। तोर बिना काया कहीं काम के नहीं आवे हो रमैया रामा। दाई ददा बिना बेटा मूरख कहावय गा, मूरख कहावय। दाई ददा बिना बेटा मूरख कहावय गा, मूरख कहावय। पूछी बिना गैया भैया शोभा नहीं तो पावय गा, शोभा नहीं तो पावय। पूछी बिना गैया भैया शोभा नहीं तो पावय गा, शोभा नहीं तो पावय। भजन के बिना काया, भजन के बिना काया माटी मा मिल जावय हो रमैया रामा। भजन के बिना काया माटी मा मिल जावय हो रमैया रामा। तोर बिना काया कहीं काम के नहीं आवय हो रमैया रामा। तोर बिना काया कहीं काम के नहीं आवय हो रमैया रामा। सुनो सुनो सब चतुर सुजान, लइका सियान लगा के ध्यान, जय रामा। सुनो सुनो सब चतुर सुजान, लइका सियान लगा के ध्यान, जय रामा। बोलत हावे गीता पुराण, सबके घट मा हे भगवान, जय रामा। बोलत हावे गीता पुराण, सबके घट मा हे भगवान, जय रामा। एक माता के सब संतान, कोन मूरख अउ कोन सुजान, जय रामा। एक माता के सब संतान, कोन मूरख अउ कोन सुजान, जय रामा। पहिर के धोवा धोती ला, मत हाँसो रे लंगोटी ला, जय रामा। अरे पहिर के धोवा धोती ला, मत हाँसो रे लंगोटी ला, जय रामा। बाँट बिराज के खावव जी, अपन करम के रोटी ला, जय रामा। बाँट बिराज के खावव गा, अपन करम के रोटी ला, जय रामा। ऊंच नीच अउ गरीब अमीर, माटी के बने हे सबो शरीर, जय रामा। पारी पारी करके संगवारी, जाना हवे काल के तीर, जय रामा। पारी पारी करके संगवारी, जाना हवे काल के तीर, जय रामा, जय रामा, जय रामा, जय रामा, जय रामा, जय रामा। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। रामचरित मानस के तृतीय सोपान हरे अरण्य कांड। ओकर अरण्य कांड ह काय जानथव? इही भगवान के पेट। अब पेट ह का करथे जी? पेटेच ह आदमी ल रोगी बनाथे, अउ पेटेच ह निरोगी बनाथे। जइसन नइ खाना हे तइसन खाबे, अउ जइसन नइ पीना हे तइसन पीबे, त त जिंदगी भर बीमरहा होके जीबे, है नी? अउ जे सात्विक भोजन करथे ना, ओकर बल बुद्धि बढ़थे गा। आहार शुद्धो सत्व शुद्धि, सत्व शुद्धो ध्रुवा स्मृति। आहार शुद्ध होगा तो विचार शुद्ध होगा, विचार शुद्ध होगा तो व्यवहार शुद्ध होगा, और व्यवहार शुद्ध होगा तो संसार शुद्ध होगा। अउ सज्जनों, जेकर आहार बिगड़ जथे ना, ओकर विचार बिगड़ जथे, अउ जेकर विचार बिगड़ गे, तेकर व्यवहार ह बिगड़ जथे, अउ जेकर व्यवहार ह बिगड़ गे, तेकर बर तहन संसार बिगड़ गे जी। तेकर सेती शुद्ध आहार करो। तीन प्रकार के भोजन होथे, सतोगुणी भोजन, रजोगुणी भोजन अउ तमोगुणी भोजन। सतोगुणी भोजन कते हरे? कंद, मूल, फल, दूध, दही, एमन ह सतोगुणी भोजन हे। रजोगुणी भोजन, रजोगुणी भोजन हरे मेवा, मिठाई, खोवा, पेड़ा अउ तीखा तीखा, चरपरा चरपरा जतका भी है ना खाए पिए के, वो हर रजोगुणी भोजन हे। अउ तमोगुणी मांस हे, मदिरा हे, लूट के, छीन के, चोरी करके, बेईमानी करके खावत हस, वो ह तमोगुणी भोजन हे। अउ जइसे खाए अन्न तइसे होए मन जी। सतोगुणी भोजन करबे ना, त तोर आयु बढ़ही, बल बुद्धि बढ़ही, शरीर के सुंदरता बढ़ही, तेज बढ़ही। रजोगुण से विकार बढ़ही, अउ तमोगुण हे तौन व्यक्ति ल विनाश के ओर ले जाथे। त अपन मेहनत के कमई खाव गा, रूखा सूखा खाई के ठंडा पानी पीव, अउ देख पराई चुपड़ी मत ललचाव जीव। ईश्वर के दिए हुए जो कुछ भी हे, ओतके म संतुष्ट हो जाव। चोरी के, बेईमानी के खीर पूड़ी खाए के बजाय मेहनत के सूखा रोटी खा ले, ओमा बहुत ताकत हे, बहुत पावर हे ओमा। अब भगवान का खाइस जी अरण्य कांड में? कंद मूल फल, है नी, कांदा कुसा खाइस गा। पहिली के आदमी मन अब्बड़ दिन काबर जिए? 100 साल, 150 साल, 200 साल, 300 साल अइसे जिए पहिली के आदमी मन। अभी भी हे कथे भई, हम तो देखे नइ हन। हिमालय में अभी भी अइसे अइसे साधु हे कथे, जिकर उम्मर ह 500 साल, 1000 साल हो गे हे, तभो ले जियत हे ओमन ह। कई घांव व्हाट्सएप में घलो देखे बर मिलथे, हाड़ा हाड़ा हो गे हे तल जियत हे। काकर सेती जानथव? उही कांदा कुसा खाए हे तेकर सेती। त भगवान राम ह कंद मूल फल खाइस, तेकर सेती ओकर मनोबल, बुद्धि बल, आत्मबल, शरीर बल, हर प्रकार के बल ह बाढ़िस अउ बड़े बड़े राक्षस मन ला पछाड़िस। अब आजकल कहाँ पाबे ददा, अब तो 30 साल के छोकरा ह 60 साल के डोकरा बरोबर दिखथे। खाना पीना ह बिगड़ गे हे ना। हव, जे समय तड़ंग जवान दिखना चाहिए आदमी ला, उही समय वो बुढ़वा दिखथे, 30 साल के उम्र में। आसुरी भोजन हो गे हे, तामसी भोजन हो गे हे। मनोबल, बुद्धि बल, आत्मबल, हर प्रकार के बल से आदमी कमजोर हो गे हे। त ऋषि मुनि मन ह उही सात्विक भोजन करे गा। ये ऋषि प्रधान, कृषि प्रधान, संस्कृति प्रधान देश हे। पर का करबे, आजकल के आदमी मन बर शीशी प्रधान हो गे हे। पहिली ऋषि मुनि मन उंडे रहय जगह जगह, आजकल वो शीशी ही उंडे रथे। को जनी वो पानी में का घोरे हे, भगवाने जाने ददा। अउ एक कनी चढ़ही तहन पावर बढ़ जथे, अंटियाय ल धर लेथे। तीन गुण अई जथे ओकर में, शेर के, सुअर के, कुकुर के। चढ़ही तहन शेर बरोबर दहाड़ाथे, अउ थोकन अउ जादा होही तहन कुकुर सही भूंकथे, कोनो सुने झन सुने। अउ तीसरा पेग होगे तहन सुरा बरोबर उंडे हे, खाए पिए उंडे। अब भारी भारी धोखा खाथे तभो ले नी चेते। एक झन अइसने एक ठन ल पिए रहय, अउ एक ठन ल उ थैली म धरे रहय। एल जाहूं तहन घर में फुरसदहा जमाहूं कहिके। रद्दा रद्दा आत रहय जी, सांझ के बेरा ए, होटल परिस, 5 रुपया के भजिया लीस अउ धरिस, अब मस्त गाना गावत आवत हे, घर में जाहूं त फेर फुरसदहा जमाहूं कहिके। बने भैंसा मुंधियार हो गे रहय। काला कथे भैंसा मुंधियार? अंधियार अउ भैंसा दोनों एकमई हो गे, तहन जान डरिही भैंसा मुंधियार ए। सीधा सीधा भैंसा म झपा जा गा, तहन समझ जाय भैंसा मुंधियार ए। ओइसने बेरा आत रहय, नशा थोकन जादा लागिस होही, एक ठन ल पी डरे रहय। त सड़क के खाल्हे में, दुरिहा में बिजली खंभा रिहिस हे, उही बिजली खंभा में ओधिया के बइठ गे। थोड़ा सुरता ले लंव त जाहूं कहिके। अब एके झन बड़बड़ावत हे, हाथ गोड़ ल अंटियावत हे। ओ चढ़े हे तहन अउ संगवारी नइ लागे, अकेल्ला काफी रथे। अब हाथ गोड़ ल अंटियाही तहन सीसी कति डहर ढुल दे जी अंधियार में। अब भजिया ह छिदिर बिदिर बगर गे उही करा। त सीसी अउ भजिया ल खोजे अंधियार में, खाहूं कहिके। अब्बड़ बेरा में एक ठा भजिया ल खइस, एक ठा भजिया ल पइस, गप ले खइस अउ खाते साथ होटल वाले बर भड़क गे। वाह रे होटल वाला, अच्छा धोखा दे हस साला, 5 रुपया ले हस, एकदम सिट्ठा भजिया ल दे हस, एम नून नी डारे हस, न मिर्चा नी डारे हस। अब काली आहूं त तोर मंजा ल बताहूं कहिके मनमाने भड़के रहय। अउ घेरी बेरी ओतकेच ल कहत रहय, वाह रे होटल वाला, अच्छा धोखा दे हस साला, 5 रुपया ले हस, सिट्ठा भजिया ल दे हस, काली आहूं त तोर मंजा ल बताहूं। दू चार झन रद्दा रेंगइया मन सुनिन, काय खाल्हे डहर बड़बड़ाथे। टार्च मार के देखिन त मंदक्की हे, खाय पिए मस्त हे। अब हो का गे रहय ददा, वो भजिया ल नी खाय रहय, आने ल खा डरे रहय। जे बिजली खंभा म ओधियाय बइठे रहय ना, उही म गदेलवा अपन गदही ल बांधे रहय। त गदही पहिली के बंधाय रिहिसे, ओकर कोई गलती नी हे। अंधियार में ये गदहा देखन नी पइस। एक डहर वो गदही बंधाय रहय, एक डहर एक गदहा बइठे रहय। त गदही दे दे रहय लेदी, वो भजियाच के साइज के गा। त गदही के भजिया, ओकर भजिया, सब खदर मसर के मिंझर गे रहय। त एक ठन ल उही ल खा डरे रहय। अउ होटल वाले बर भन्नाय रहय, नून नी डारेस, न मिर्चा नी डारेस, सिट्ठा रांधे हे। काली आहूं त तोर मंजा ल बताहूं। अरे ददा, उहां कहां के नून मिर्चा डराही? ओ त गदही के होटल के भजिया ए ना। भारी भारी धोखा खाथे तभो ले नी चेते। हमर महासमुंद में एक झन आदमी उसने गंदा नाली में गिरे रहय। शहर के पूरा गंदगी बोहात रथे नहीं। सांझ के बेरा गंदा नाली में गिरे रहय अउ टमड़त टमड़त एक ठन बधिया ल धर डरे रहय ओह, सूरा ल। अउ सूरा ल अइसे टमड़त हे, का कहत हे, "शांति, ए शांति, कइसे चिटपोट नी करस वो?" माने ओला घर में हंव तइसे चेत हो गे। ओकर बाई के नांव शांति रिहिस, तेकर सेती वो बधिया ल उसने कहय, "शांति, काबर रिसा हस तेरे भई, गारी गल्लत नी दे हंव।" अब ओला छुअत छुअत पूछी ल छू डरिस जी, पूछी ल छुइस तहन का कहत हे, "शांति, आज फीता नी गंथायस का वो? कइसे तोर बेनी डुठरी लागथे?" कथे। भारी भारी धोखा खाथे गा, तभो ले नी चेते रे भई। पीना हे त पियो, मना नहीं है। हरि नाम का जाम पिया जिसने, भव सागर से वो उबर गया। दुनिया सब पागल कहते थे, वो पागल होकर सुधर गया। है नहीं? सूर, कबीर, तुलसी, मीरा जइसे पी, माता सबरी जइसे पी। है नहीं? जिंदगी भर नशा ह झन उतरे तइसना पी। हव, प्रेम प्रेम सब कोई कहे, पर प्रेम न जाने कोय। अरे जो जानत है प्रेम को, तौ प्रेमी के होय। प्रेम रस पी भैया। हव, प्रेम प्रेम सब कोई कहे, पर प्रेम न जाने कोय। जो जानत है प्रेम को, तौ प्रेमी के होय। प्रेम करिस प्रहलाद ह कि बरत आगी बुझा गे। रोम नी जलिस भक्त के, होलिका जल के भुंजा गे। प्रेम से मीरा नाचिस गाइस, देखिस सबो शहर ह। अउ देखइया मन देखत रहि गे, अमृत होगे जहर ह। सूरदास के तमूरा के तार करे झनकार, प्रेमी संग म नाचे बर आगे जगत के पालनहार। अरे नंद कुमार गंवार, तहूँ तोर सुर ल संवार, प्रेम से परमात्मा ल पुकार, नहीं फेर बोहाबे धारे धार, बोहाबे धारे धार। बोलिए राजा रामचंद्र की जय। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। करताल बाजे बही सही नाचे, पी के हरि नाम के मंदिरा। करताल बाजे बही सही नाचे, पी के हरि नाम के मंदिरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। साधु मन के संग मा रंग गे राम के रंग मा। साधु मन के संग मा रंग गे राम के रंग मा। मीरा बाई माते गे पी के भक्ति के भंग मा। मीरा बाई माते गे पी के भक्ति के भंग मा, पी के भक्ति के भंग मा, पी के भक्ति के भंग मा। मन म मगन हे, साचा लगन हे, टूट गे जगत के जंजीरा। मन म मगन हे, साचा लगन हे, टूट गे जगत के जंजीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। सूरज के बाजे तमूरा, तोर बिना जिनगी अधूरा। सूरज के बाजे तमूरा, तोर बिना जिनगी अधूरा। टूट गे रे तुलसी के माया, आशा होगे रे पूरा। टूट गे रे तुलसी के माया, आशा होगे रे पूरा। आशा होगे रे पूरा, आशा होगे रे पूरा। मन म मगन हे, साचा लगन हे, टूट गे जगत के जंजीरा। मन म मगन हे, साचा लगन हे, टूट गे जगत के जंजीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। हरि भजन ला तैं गा लेबे गा, चोला तर जाही भैया, जय सिया राम, काया तर जाही भैया, जय सिया राम। मानस गंगा म नहा लेबे गा, चोला तर जाही भैया, जय सिया राम, काया तर जाही भैया, जय सिया राम। गा ले गा ले हरि नाम, गा ले गा ले सिया राम, ये तन के नइये ठिकाना। ओ गा ले गा ले हरि नाम, गा ले गा ले सिया राम, ये तन के नइये ठिकाना। ये तन के नइये ठिकाना, जीवन जीवन के नइये ठिकाना, ये तन के नइये ठिकाना, जीवन के नइये ठिकाना। ओ गाले गाले हरि नाम, गाले गाले सिया राम, ये तन के नइये ठिकाना। ओ गाले गाले हरि नाम, गाले गाले सिया राम, ये तन के नइये ठिकाना। मानस गंगा म नहा लेबे गा, चोला तर जाही भैया, जय सिया राम। काया तर जाही भैया, जय सिया राम। तैं उबर जाबे भैया, जय सिया राम। चोला तर जाही दाऊ, जय सिया राम। मानस गंगा म नहा लेबे गा, चोला तर जाही भैया, जय सिया राम। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।